बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं मोहम्मद ताहिर इकबाल हूँ। आज हम बात करेंगे उस नुक्ते से जिस नुक्ते पर पिछली वीडियो का इख्तिताम हुआ था। पिछली वीडियो के अंदर हमने बात की कि किस तरह यूनाइटेड किंगडम के अंदर सिख कम्युनिटी के लोग एक रेफरेंडम कर रहे हैं, खालिस्तान को लेकर एक अलग मुल्क बनाना चाहते हैं, और किस तरह ये तहरीक जो है, ये रेफरेंडम जो है पूरी दुनिया के अंदर फैलाएंगे। उसके बाद यूरोप में आएगा, फिर कनाडा में होगा, और उनका ये भी कहना है कि ये रेफरेंडम आखिर में सबसे एंड में इंडियन पंजाब के अंदर भी हेल्ड होगा। तो ये सारी डिबेट हम कर चुके हैं। इनके जो लीडरान हैं उनके इंटरव्यूज़ भी आप लोगों के सामने लेके आए। जो नौजवान सिख नस्ल है वो क्या सोचती है, इनके जो बुजुर्ग हैं, आम लोग जो हैं वो क्या सोचते हैं, ख़वातीन क्या सोचती हैं, ग्रीवेंसेस क्या हैं, और इनका रेटोरिक क्या है, नज़रिया क्या है। आज की वीडियो बड़ी इंपॉर्टेंट होगी क्योंकि आज हम बात करेंगे कि सिख रिलीजन का आगाज़ किस तरह से हुआ, किस तरह से एवोल्यूशन होता है। वो सारी मनाजिल जो इन्होंने आज तक तय की वो आप लोगों के सामने रखेंगे। यही वजह है कि हिस्ट्री पढ़ने वाले लोगों के लिए, हिस्ट्री में जो थोड़ा सा भी इंटरेस्ट रखते हैं, उनके लिए आज की ये वीडियो बड़ी इंपॉर्टेंट होगी, क्योंकि ये बातें हमें पाकिस्तान और इंडिया दोनों के नसाब में नहीं मिलती। जब हम अपनी सोशल स्टडीज़ पढ़ते हैं या मुताले पाकिस्तान पढ़ते हैं या पाकिस्तान अफेयर्स पढ़ते हैं, तो हम हिंदुओं के बारे में बात करते हैं, उनकी तहरीकों के बारे में बात करते हैं, आर्या समाज के मुतालिक बात की जाती है, अलीगढ़ मूवमेंट के ऊपर बात की जाती है, मुसलमानों की जो तहरीकें हैं। लेकिन जो सिख कम्युनिटी ने जो तहरीकें चलाई, जो इनके अंदर एक बीज था जी, हमें हिंदुओं के साथ गडमड ना किया जाए, हम एक अलहदा तशख़्ख़ुस रखते हैं, हमारा रिलीजन अलहदा है, तो वो चीज़ें हमेशा हज़फ कर दी गई। तो आज वो चीज़ें आप लोगों के सामने मैं रखूँगा। दोस्तों, सिख रिलीजन का आगाज़ 1500 ईस्वी में बाबा गुरु नानक करते हैं। ये इसकी दाग बेल डालते हैं, कुछ रूल्स वज़े करते हैं, अपने जो फॉलोवर्स हैं उन्हें कुछ सिखाते हैं कि जी ये अलग रिलीजन है, इस तरह से हमने ज़िंदगी के जो मराहल है वो तय करने हैं, इन रास्तों पे हम लोगों ने चलना है। उसके बाद इनके 9 गुरुज आते हैं, फॉलोवर्स आते हैं। हर किसी ने अपना अपना इनपुट दिया इस रिलीजन को, इस फेथ को रिफॉर्म करने के लिए। उसके बाद 10वें गुरु बड़े इंपॉर्टेंट है। 9 के बाद 10वें गुरु जो है ना वो बड़े इंपॉर्टेंट है। इनका नाम था गुरु गोबिंद सिंह। ये आज आपको सिखों की जो शबाहत नजर आती है, जो शक्ल नजर आती है, ये गुरु गोबिंद सिंह का कमाल था। और सबसे इंपॉर्टेंट बात ये, उन्होंने अपने फॉलोवर्स को बताया, बाबा गुरु नानक के फॉलोवर्स को बताया कि जी आपके पास ये 5 Ks होने चाहिए। 5 चीजें ऐसी हैं जो हर सिख के पास होनी चाहिए। उनमें से पहली जो चीज है वो केश है, KESH। और इसका मतलब यह है कि ये कोई भी सिख जो है, बिलीविंग जो सिख है, वो अपने बाल नहीं कटाएंगे। दूसरा जो है वो कड़ा है। ये पंजाबी का लफ्ज है। कड़ा से मुराद है कि एक स्टील की ब्रेसलेट है जो अपने बाजू में वो पहनते हैं। तीसरा जो है वो कंगा है। ये 5 Ks है। तीसरा जो है वो कंगा है, एक लकड़ी का कंगा, वुडन कॉम जो है वो सिख अपने पास रखते हैं। उसके बाद कच्छा, मतलब एक जांगिया टाइप है, एक निकर टाइप है, ये भी ये पहनते हैं। ये भी K से इसका आगाज होता है। उसके बाद किरपान, किरपान से मतलब स्टील सोड, स्टील की जो तलवार है वो भी इनके पास होगी। छोटी सी तलवार वो रखते हैं, ज़्यादा लंबी तो नहीं, हर वक्त लेके साथ चल सकते। तो ये 5 चीज़ें, ये जो 5 Ks हैं, ये हर वक्त, हमा वक्त हर सिख के पास होंगी। तो ये सिख कम्युनिटी के लोग जो हैं अपने पास रखते हैं। तो ये तो हो गया सिख रिलीजन के बारे में चीदा चीदा बातें। उसके बाद सिख रिलीजन ने पॉलिटिकली अपने आप को किस तरह से स्ट्रांग किया और किस तरह से अपनी एम्पायर जो है उसे एस्टैब्लिश किया। यही वजह है कि आजकल के सिख कहते हैं जी ये पंजाब तो हमारा था, ये इलाके तो हमारे थे, हमने हुकूमतें की इन इलाकों के ऊपर, तो आज आप हमें जो हमारे इलाके हैं, जो हमारे आबाओ अजदाद ने इस्टाब्लिश किए थे, बनाए थे, जिनमें कवानीन बनाए थे, वो हमें वापस कर दें। वापस चलते 1799 में एक इनके महाराजा रंजीत सिंह, जो काफी अरसे से कोशिश कर रहे थे कि जी सिख एम्पायर एस्टैब्लिश होनी चाहिए, 1799 में वो लाहौर पर कब्जा कर लेते हैं, अपना तसल्लुत कायम कर लेते हैं। और 1801 में, ठीक 2 साल बाद, ये पूरे पंजाब पर अपना तसल्लुत कायम कर लेते हैं। उस वक्त पंजाब आजकल के पंजाब से बहुत बड़ा था, उसमें ये कश्मीर का इलाका भी शामिल होता था, और काफ़ी सारे इलाके जो आज इंडिया ने अलग सूबे बना दिए हैं वो भी इसके अंदर शामिल होते थे। और सिखों ने फिर 1839 तक इस बहुत बड़े इलाके पर अपना तसल्लुत कायम रखा, अपनी हुकूमत कायम रखी, अपनी एम्पायर को इस्टाब्लिश किया, कवानीन बनाए, लोगों के साथ मिलजुल कर रहे, या जो भी चीज़ें
आप लोगों ने थोड़ी थोड़ी सी पढ़ी होंगी रंजीत सिंह के हवाले से। 1839 तक मैं इस वजह से कहता हूं कि 1839 में रंजीत सिंह का इंतकाल हो जाता है। उसके बाद सिख एम्पायर जो है वो क्रम्बल होना शुरू हो जाती, वो तितर बितर होना शुरू हो जाती। और उसके बाद जो दो वाकयात हैं वो मैं आप लोगों के सामने रखूंगा। पहली, फर्स्ट एंग्लो सिख वॉर, सिखों की और अंग्रेजों की जंग होती है। ये होती जी 1845 से लेकर 1846 तक। इसमें भी सिख काफ़ी कमज़ोर हो जाते हैं और एक और काम किया जाता है कि कुछ इलाके पंजाब से निकालकर उन्हें अलग रियासतें बना देते हैं और कुछ इलाकों को प्रिंसली स्टेट्स बना देते हैं, जिसमें कश्मीर भी था। कश्मीर को पंजाब से पहली दफ़ा अलग कर दिया गया 1845 से लेकर 1846 तक। अंग्रेज़ों की और सिखों की लड़ाई होती है। तो उसके बाद सेकेंड एंग्लो सिख वॉर। अच्छा, यहां रुककर एक बड़ी इंपॉर्टेंट बात, ये जो एंग्लो सिख वॉर्स होती हैं, एक तरफ तो सिख हैं, दूसरी तरफ ईस्ट इंडिया कंपनी के लोग हैं, अंग्रेज हैं। जो सेकेंड एंग्लो सिख वॉर है ये होती है जी 1848 से लेकर 1849 तक। और यहां पर रुककर एक बात कि यहां पर सिख एम्पायर खत्म हो जाती है, फॉल ऑफ सिख एम्पायर। तो ये दो इवेंट्स भी आपने याद रखने। इससे पहले रंजीत सिंह ने हुकूमत कायम की और 1839 तक हुकूमत रही, 1801 से लेकर 1839 तक। गो के 1799 में वो लाहौर पर कब्जा कर चुके थे। उसके बाद फर्स्ट एंग्लो सिख वॉर है, फिर सेकंड एंग्लो सिख वॉर है, तारीख मैंने आपको बता दी। तो ये उसके बाद ईस्ट इंडिया कंपनी जो है वो पूरे जो सब कॉन्टिनेंट है उस पर रूल करती है और सारी कम्युनिटीज़ के जो लोग हैं, जो मुस्लिम्स हैं, जो क्रिश्चियंस हैं, जो हिंदूज़ हैं, सिख्स हैं, ये सबजुगेटेड हो जाते हैं, महकूम बनकर रहते हैं और ज़्यादा सर नहीं उठाते। क्योंकि 1858 में जो जंग आज़ादी होती है और उसमें काफ़ी इन्हें नुकसान होता है, 1850s में इन्हें काफ़ी नुकसान होता है इन कम्युनिटीज़ को। इस वजह से ये थोड़ी देर के लिए चुप हो जाते हैं। लेकिन 1870s का जो ज़माना है ना, ये बड़ा इंपॉर्टेंट है क्योंकि इस ज़माने में 30 साल गुजर चुके हैं, 20-30 साल गुजर चुके हैं और अब लोग अपना सर उठाना शुरू कर दिया। लोगों ने, जो सरकर्दा लोग थे, पॉलिटिकल लोग थे, जो बात करने वाले, बात कहने वाले दलेर लोग थे, उन्होंने कुछ कुछ काम करना शुरू कर दिया। मुसलमानों में अलीगढ़ मूवमेंट का आगाज़ हो गया और उन्होंने अपनी मुआशरती जो लाइन्स हैं वो वाज़े की, अपनी समाजी लाइन्स को वाज़े किया और पॉलिटिकल जो अपनी लाइन ऑफ एक्शन है, लाइन ऑफ डायरेक्शन है, उसको वाज़े किया। इसी तरह से हिंदुओं की कुछ तहरीकें भी इस दौर में जन्म लेती हैं। तो एक तो आर्य समाज आपने देखा, हिंदुओं की एक मूवमेंट थी। उसके बाद ब्राह्मो समाजीज, ये हिंदुओं की एक मूवमेंट सामने आती है। क्रिश्चियंस जो हैं उनकी एक्टिविटीज़ सामने आती हैं। जब हम अपनी किताबें पढ़ते हैं तो ये एक्टिविटीज़ तो वो बताते हैं, सिखों की एक्टिविटीज़ वो नहीं बताते। सिखों की एक्टिविटीज़ जो है 1870s में वो सिंह सभा मूवमेंट वो इस सामने आती है। अब इस मूवमेंट का मकसद ये था कि सिखों को मुत्तहिद किया जाए और जो है गुरमुखी पंजाबी लैंग्वेज जो है, जो रस्मुल ख़त है, उसे आम किया जाए मैगज़ीन्स के ज़रिए और मीडिया के ज़रिए। और इनके जो पोइट्स हैं, इनकी जो बात करने वाले, लिखने वाले, वो आगे आते हैं, अपने कॉलम्स लिखते हैं, अपनी लोगों को बताते हैं, सिख कम्युनिटी के मुतालिक बताते हैं और सिख रिलीजन को एक प्यूरिफाई करने की कोशिश करते हैं। इसे कहते हैं सिंह सभा मूवमेंट। तो ये चीज़ अब चलती है। उसके बाद फिर हम 50 साल का सफ़र तय करते हैं। उसके बाद 1920s जो है ना, ये बड़ा इंपॉर्टेंट है। यहां पर अकाली मूवमेंट, AKALI, अकाली मूवमेंट हम देखते हैं और इसे हम कहते हैं गुरुद्वारा रिफॉर्म मूवमेंट। ये मार्द वजूद में आती है अर्ली 1920s में। तो फुल ऑफ पॉलिटिकल एक्टिविटी थी पूरे सब कॉन्टिनेंट के अंदर। तो सिखों ने भी अपना कदम जमाने की कोशिश की। सबसे पहले जो अकाली मूवमेंट है, इन्होंने कहा जी कि गुरुद्वारा बिल पेश किया 1925 में। उन्होंने कहा जी कि जो सिखों के गुरुद्वारे हैं ना, उसमें इंतज़ाम हम लोगों को दिया जाए। मतलब ये था, उससे पहले भी सिख ही करते थे लेकिन वो जवाबदेह होते थे अंग्रेज़ सरकार को। तो वो उन्होंने कहा ये जो अंग्रेज़ सरकार को जवाब देते हैं ना, ये लोग अंग्रेज़ सरकार के ही सबजुगेशन में होते हैं, तो उन्हीं की बात मानते हैं। तो हमारे जो मुतालबात हैं, हमारे जो रिलीजियस जो चीज़ें हैं, उनको लेकर आगे नहीं आते, लिहाजा ये शराइन्स हमें दे दी जाए। ये मैं बात इस तरह से वाज़ेह करता हूँ कि
اس سے پہلے جلیانوالہ باغ ہو چکا تھا. سکھوں کے اندر کافی غم و غصہ تھا. جلیانوالہ جو ہے وہ امرتسر میں ایک جگہ ہے, لاہور سے صرف 58 کلومیٹر دور ہے. تو امرتسر کے اندر ایک جگہ پر جس کا نام جلیانوالہ ہے, یہاں پر کوئی سینکڑوں پنجابیوں کو مار دیا جاتا ہے. سکھوں کے اندر بڑا غصہ ہے. تو سکھ یہ سمجھتے ہیں کہ اب ہمیں ریئیکشن دینا چاہیے. تو اس ریئیکشن میں وہ کہتے ہیں کہ اب ہم ان گردواروں کو, یہ جو گردوارے ہیں, ان پر اپنا تسلط قائم کریں گے. کیونکہ گولڈن ٹیمپل کے اندر جو اروڑ سنگھ تھا, اس نے جنرل ڈائر, جس نے جلیانوالہ باغ پر فائر اوپن کرنے کا حکم دیا تھا, اروڑ سنگھ نے اس کی تعریف کی تھی. تو وہ کہتے ہیں جی اروڑ سنگھ تو ملازم تو پھر انگریزوں کا ہوا, تو ہماری کمیٹی بنے گی. تو اس کمیٹی کو جو سکھ گردواروں کے ہوں گے وہ جواب دہ ہوں گے, تو انگریزوں کو جواب دے نہیں ہوں گے, تو پھر ہم بہتر طور پہ ان چیزوں کو چلا سکتے ہیں. ایک تو یہ انہوں نے بات کی. پھر انہوں نے کہا جی امرتسر میں جو خالصہ کالج ہے وہ ہمیں دے دیا جائے, اور گولڈن ٹیمپل کا جو انتظام ہے وہ بھی ہمیں دے دیا جائے. اور پھر انہوں نے کہا یہ ساری چیزیں جو آپ نے نوٹ کرنی ہے یہ اکالی موومنٹ کے انڈر ہے. پھر انہوں نے یہ بات کی کہ جی ہم نان کوپریشن موومنٹ کا حصہ بنیں گے, انگریزوں کے ساتھ تعاون نہیں کریں گے. کیونکہ آپ جنرل ڈائر جلیانوالہ باغ کو سامنے رکھیں تو پنجابیوں کے اندر, سکھوں کے اندر بڑا غصہ تھا. پھر انہوں نے کہا کہ ہم انڈیپینڈنس موومنٹ کے اندر بھی حصہ لیں گے, تحریک آزادی کے اندر. ایک تو یہ چیزیں آپ نے ان کی ذہن میں رکھنی ہے. 1940 یہ بھی بڑا امپورٹنٹ ہے. ایک تو جب لاہور ریزولوشن ہوتا ہے تو سکھ کمیونٹی کے لوگ سمجھتے ہیں کہ جی ہمارے ساتھ ناانصافی ہوئی ہے, کیونکہ اب تو بات ہو رہی ہے ڈویژن کی. یہ پنجاب تو پورا ہمارا ہے, یہ ڈیوائیڈ ہو گئے تو ہمارا پنجاب تو آدھا رہ جائے گا. تو اس چیز کو بھی لے کر مسلمانوں کے حوالے سے ان میں بڑا غصہ پایا جاتا ہے لاہور ریزولوشن کو لے کر. 1941 میں پہلی دفعہ ایک رسالہ نکلتا ہے, پمفلٹ نکلتا ہے, اس کا نام ہے خالستان. تو یہاں سے ایک نام سامنے آتا ہے, ایک تحریک سامنے آتی. پھر پاکستان اور انڈیا الگ ہو جاتے ہیں, سب کانٹیننٹ کی ڈویژن ہو جاتی ہے. اور سکھوں کا رول یہ ہے, اب یہ سمجھتے ہیں جی ہمارے ساتھ تو بڑی زیادتی ہوئی, کیونکہ جو موومنٹ ہوئی ہے, یہ جو پنجاب کے اندر جو موومنٹ ہوئی ہے, سکھ کمیونٹی کے لوگ جو کہ اس پنجاب کے اندر رہتے تھے وہ یہاں سے ہجرت کر کے انڈین پنجاب کے اندر جاتے ہیں, اور انڈین پنجاب سے جو مسلمان ہیں وہ وہاں سے ہجرت کر کے پاکستانی علاقوں میں آتے ہیں. اور اس پنجاب سے بھی انہیں خاص شغف تھا. ایک تو ان کے گردوارے یہاں پر تھے, پھر بابا گرو نانک یہاں پہ ہے, کرتارپور میں ہے, پھر راول پنڈی کے اندر ہے, بڑی جگہوں کے اوپر ان کے مذہبی مقامات تھے. اور پھر راجہ رنجیت سنگھ جو ہے, مہاراجہ رنجیت سنگھ جو ہے وہ گجرانوالے کے رہنے والے تھے. تو بڑی ان کی یادیں تھیں, تو وہ پھر بڑے اداس ہوتے ہیں. اور اب وہ ایک تحریک سٹارٹ کرتے ہیں جی پنجابی صوبہ کی. یہاں رک کر ایک بات, سکھوں کے اندر ڈویژن کے بعد دو طرح کی کمیونٹیز پائی جاتی ہیں. ایک تو وہ ہے جو یہ کہتی ہے جی ہمارا صوبہ جو ہے الگ ہونا چاہیے, ایک الگ انتظام ہونا چاہیے جو ہم لوگوں کے پاس ہو, آٹونومی ہونی چاہیے. دوسرے وہ لوگ ہیں جو کہ اب آزادی کی طرف مائل ہونا شروع ہو چکے تھے. 1966 یہ بڑا امپورٹنٹ سال ہے. اندرا گاندھی نے ایک حرکت کی, انہوں نے ایک بل لے کے آئی. وہ بل کا نام تھا پنجاب ری آرگنائزیشن ایکٹ. اس ایکٹ کے ذریعے پنجاب کو تقسیم کر دیا گیا اور ہریانہ کو پنجاب سے کاٹ کر ایک الگ اسٹیٹ بنا دیا گیا. پھر پنجاب کے کچھ علاقے جو ہے وہ ہماچل پردیش میں دے دیے گئے. پھر چندی گڑھ جو ہے اسے سینٹرلی ایڈمنسٹریٹڈ یونین ٹیریٹری بنا دیا گیا, جو کہ یہ سارے علاقے پہلے پنجاب کا حصہ تھے. سکھوں کے اندر بڑا غصہ پایا جاتا ہے اس پوری کارروائی کو لے کر. یہاں رک کر ایک اور بات, 1960 سے لے کر اگر ہم پوسٹ پارٹیشن کے بعد اگر ہم سکھوں کی تحریک کو کیٹاگرائز کریں تو یہ 3 حصوں میں ہوگی. 1960 سے لے کر 1978 تک یہ ان کی پولیٹیکل موومنٹ تھی, الگ صوبے کے لیے, الگ اپنے اٹانومی کے لیے, اپنے رولز, اپنے رائٹس کے لیے. اکانومیکلی ہمیں اسٹرانگ کیا جائے, جو ہمارے اکانومک رائٹس ہیں پچھلی ویڈیو کے اندر میں نے آپ لوگوں سے بات کی, وہ ہمیں دے دیے جائے. 1978 سے لے کر 93 تک ان کی موومنٹ کے اندر ایک وائلنس بھی آتا ہے, وہ ہتھیار بھی اٹھاتے ہیں. 93 سے لے کر آج تک کی موومنٹ چل رہی ہے. گریوینسز ہیں کہ جی آپ نے ہمیں گولڈن ٹیمپل میں بڑا مارا اور آپریشن آپ نے ہمارے ساتھ سٹارٹ کیے, اور آپ نے ہزاروں کی تعداد میں سکھوں کا قتل عام کیا, اور ایک نفرت
کا اظہار ہے جو آج تک چل رہا ہے. واپس چلتے ہیں جی. 1981 کا سال بڑا امپورٹنٹ ہے. 30 ستمبر 1981 کو ایک انڈین پیسنجر جیٹ جس نے جموں سے نیو دہلی کی جانب جانا تھا, اس میں 5 سکھ کمیونٹی کے لوگ بھی موجود ہیں اور یہ 5 ہائی جیکرز بھی ہیں. یہ جہاز کی ڈائریکشن کو ڈائیورٹ کرتے ہیں اور لاہور ایئرپورٹ پر اتار دیتے ہیں. ان ہائی جیکرز کا مطالبہ یہ تھا کہ ہمارے سکھ کمیونٹی کے لوگ جو انڈیا کی جیلوں کے اندر ہیں, جن کو ناجائز طور پر آپ لوگوں نے پکڑا ہوا ہے, انہیں چھوڑ دیں, ہم ان لوگوں کو چھوڑ دیں گے. تو اس جہاز میں 111 لوگ تھے, باقی لوگوں کو وہ چھوڑ دیتے. 45 لوگوں کو یہ یرغمال بنا لیتے ہیں اور مطالبہ کرتے ہیں کہ جی ہمارے لوگوں کو انڈیا کی جیلوں سے آزاد کیا جائے, چھوڑ دیا جائے. تو مطلب یہ ہے کہ آپریشن بلو سٹار سے پہلے بھی ان کے اندر گریونسز پائی جاتی تھی اور ان کے خلاف ایکشن لیے جاتے تھے انڈین اسٹیٹ کی جانب سے. تو انڈیا پاکستان سے بات کرتا ہے, پاکستان ذمہ داری کا مظاہرہ کرتا ہے, پاکستان اپنے ایس ایس جی کمانڈوز جو ہیں انہیں مختلف وردیوں میں ملبوس کرتا ہے. ایک کو کلینر بنا دیا, ایک کو کچھ ٹیکنیشین بنا دیا, انہیں جہاز کے اندر بھیجتا ہے کہ جی آپ نے اپنے اپنے کام کرنے. اور اسی دوران وہ جاتے ہیں, ان 5 ہائی جیکرز کو گرفتار کر لیتے ہیں جو کہ اسلحے سے لیس تھے, جن کے پاس گرینیڈ بھی تھا, گنز بھی تھے, چاقو بھی تھے, اور بغیر کسی نقصان کے ان 5 کو گرفتار کر لیا جا رہا ہے. انڈیا میں بڑا ایک جوش و خروش ہے, پاکستان کی تعریف بھی کی جاتی ہے. تو یہ ایک معاملہ آپ لوگوں نے یاد رکھنا ہے کہ پاکستان کے اوپر جب الزام لگتا ہے تو یہ واقعہ کوٹ کیا جائے گا کہ پاکستان تو آپ لوگوں کو سپورٹ کرتا ہے, آپ کی اسٹیٹ کو سپورٹ کرتا ہے, ان لوگوں کو سپورٹ نہیں کرے گا. اگر ان لوگوں کی اپنی موومنٹ ہے, اپنے خیالات ہیں, تو وہ ان کا اپنا نیچرل آؤٹ فلو ہے جو آپ لوگوں کے خلاف ہے. پاکستان کا اس میں کوئی رول نہیں ہے. تو ایک تو یہ بات. اس کے بعد یہ تو 1981 کا واقعہ ہے, 30 ستمبر 1981 والے دن ایک اور واقعہ ہوتا ہے جی. ایک ایئر انڈیا فلائٹ 182, یہ بھی آپ نے یاد رکھنی ہے, پیسنجر جیٹ تھا اور اس نے ٹورنٹو سے لندن جانا تھا. تو جب یہ جہاز 3000 فیٹ کی بلندی پر ہوتا ہے اور آئرلینڈ کے ساحلوں سے گزر رہا ہے تو وہاں پر بلاسٹ ہو جاتا ہے. 329 لوگ اس میں مارے جاتے ہیں, جس میں کرو ممبرز بھی تھے, پیسنجرز بھی تھے. اور الزام لگتا ہے کینیڈا میں رہائش پذیر سکھوں کے اوپر, اور ان لوگوں کے نام بھی سامنے آئے کہ جی یہ ہوا. لیکن بعد میں کچھ رپورٹس ایسے بھی آئیں جو کینیڈا کے اندر شائع ہوئیں 2010 کے اندر کہ جی جہاز کے اندر بھی کچھ ٹیکنیکل فالٹس تھیں. یہ چیز لے کر بھی بات چیت ہوتی. بہرحال ایک امپورٹنٹ تھا جو انڈین اسٹیٹ کے اندر بھی ایک گریونس پایا جاتا ہے سکھوں کو لے کر, اور سکھوں کے اندر اپنا ایک گریونس ہے کہ جی ہمیں ہمارے رائٹس نہیں دیے جاتے. وہ ساری باتیں میں پچھلی ویڈیو میں کر چکا ہوں, ان کے کیا مطالبات ہیں, گریونسز کس طرح سے ڈیولپ ہوئے. تو یہ 80s میں یہ واقعات ہوئے. پھر 1984 کا جو سال ہے وہ سب سے امپورٹنٹ ہے سکھوں کی تاریخ میں, پولیٹیکل موومنٹ میں, پوسٹ پارٹیشن موومنٹ کے اندر. 1 جون سے لے کر 8 جون تک آپریشن بلو سٹار ہوتا ہے, جو امرتسر کے اندر ان کا گردوارہ ہے وہاں پر اٹیک ہوتا ہے اور سینکڑوں بلکہ ہزاروں سکھ کو مار دیا جاتا ہے. پھر پورے انڈیا کے اندر ایک موومنٹ چلتی ہے جس میں نیو دہلی میں, انڈیا کے مضافات میں, دیگر شہروں کے اندر سکھوں سے بڑا برا برتاؤ کیا جاتا ہے. انہیں ہاسٹلز نہیں دیے جاتے, انہیں رہائش نہیں دی جاتی. یہ بالکل اسی طرح سے جس طرح سے انڈین ایلیگلی آکوپائڈ جموں اینڈ کشمیر کے بچوں کے ساتھ یہ کرتے ہیں. جب وہ وہاں پڑھنے آتے ہیں تو انہیں مارا پیٹا بھی جاتا ہے. جب وہ میچز دیکھتے ہیں تو کچھ نعرے بلند کرتے ہیں, پھر انہیں مارا پیٹا جاتا ہے, انہیں رہائش دینے سے انکار کیا جاتا ہے, خاص قسم کی نفرت کا اظہار کیا جاتا ہے. اسی طرح سے 1984 اور اس کے بعد کے جو سال آتے ہیں سکھوں کے لیے بڑے برے تھے. ایک واقعہ گرپریت سنگھ نے کوٹ کیا ایک اخبار کے اندر کہ جی وہ چھوٹے سے تھے اس وقت, اپنے باپ کے ساتھ ایک بس آ کر رکتی ہے تو وہ اندر داخل ہونے کی کوشش کرتے ہیں تو کنڈکٹر کہتا ہے جگہیں تو ہیں لیکن آپ کے لیے نہیں ہے, آپ اس بس میں سوار نہیں ہو سکتے. پھر وہ کہتے ہیں روز پولیس آتی تھی, ہم سے پوچھ گچھ کرتی تھی, ہمیں تنگ کرتی تھی, زد و کوب کرتی تھی, اور کئی سکھوں کو مارا جاتا تھا اور کئی سکھوں کا مرڈر بھی کیا گیا. تو یہ 1984 کے بعد آپریشن بلو سٹار کے بعد ایک بڑی دونوں طرف سے ایک تند و تیز بیانات اور ایک جنگ سٹارٹ ہو جاتی ہے. تو 1 جون سے لے کر 8 جون تک آپریشن بلو سٹار. اس کے بعد بھی کافی سارے آپریشنز ہوتے ہیں 1985 میں, 86 میں کافی سارے آپریشنز ہوتے ہیں سکھوں کے خلاف. سکھوں کو مارا جاتا ہے اور ان کو ٹیرورسٹ کہا جاتا ہے, خالستانی کہا جاتا ہے. تو یہ ایک چیز آپ نے ذہن میں رکھنی ہے. 1984, yes, 31st of October 1984 is the most important day when we talk about the relations between Sikhs and Indian state. کیوں؟
इस दिन इंडियन प्राइम मिनिस्टर इंदिरा गांधी, जी हां वही इंदिरा गांधी जिसने 1966 में पंजाब रीऑर्गेनाइजेशन एक्ट के जरिए पंजाब के बखरे कर दिए, टुकड़े कर दिए। सिखों के हवाले से हमेशा ऐसे इकदाम उठाए, चाहे वो पंजाब के टुकड़े करना है, चाहे पॉलिटिकली इन्हें वीक करना है, इकोनॉमिक राइट से इन्हें महरूम करना है, या ऑपरेशन ब्लू स्टार करना है। ये सारी चीजें अगर इकट्ठी की जाए सिखों में बड़ा गुस्सा आता है, और नतीजा ये निकलता है 31 अक्टूबर 1984 को इंदिरा गांधी के, इंडियन प्राइम मिनिस्टर इंदिरा गांधी के 2 सिख बॉडीगार्ड्स इनका मर्डर कर देते हैं, गोलियां मार देते हैं। उसके बाद दास्तान आप लोगों के सामने, जो आज तक आग लगी हुई दोनों अतराफ से, और वो आज तक थमने का नाम नहीं ले रही। उसके बाद 2007 को प्रेस ट्रस्ट ऑफ इंडिया ने एक रिपोर्ट रिलीज की, बड़ी इंपॉर्टेंट रिपोर्ट, और इस रिपोर्ट को बेस करते हैं, फॉर्मर इंडियन रॉ ऑफिसर थे, उन्होंने एक किताब लिखी थी, उस किताब पर बेस करते हैं। इन रॉ ऑफिसर का नाम है बी रामन। किताब इन्होंने लिखी द काउ बॉयज ऑफ रॉ डाउन मेमोरी लेन। इसमें वो बात करते हैं कि 1971 में रिचर्ड निक्सन, जो कि यूनाइटेड स्टेट्स के प्रेसिडेंट थे, इनकी एडमिनिस्ट्रेशन पाकिस्तानी जनरल याहिया खान के साथ मिलकर खालिस्तान के इशू को हवा देते हैं। तो फिर एक लंबी सी दास्तान कहानी वो सामने लेके आते हैं, और जो ग्रीवेंसेस हैं आज तक चल रही हैं, और अब सिख जो हैं वो जो हथियार हैं उनको तरक कर चुके हैं। मैंने आपको बताया था 1993 तक हथियार इन्होंने उठाए, उसके बाद इनकी पॉलिटिकल मूवमेंट है, और आज कल आप देख चुके हैं रेफरेंडम कर रहे हैं। पहले 6 फेजेस के अंदर रेफरेंडम होगा, 5 फेजेस के अंदर रेफरेंडम होगा यूनाइटेड किंगडम के अंदर, और इसका आगाज हो चुका 31 अक्टूबर वाले दिन इसका आगाज हुआ। जी हाँ, वही दिन जिस दिन 1984 में इंदिरा गांधी का मर्डर हुआ था, उस दिन फेज 1 था। उसके बाद यूनाइटेड किंगडम के मुख्तलिफ इलाकों के अंदर इन्होंने रेफरेंडम किया, और हज़ारों लोगों ने इसमें पार्टिसिपेट किया, और वो अपना वोट कास्ट कर रहे हैं, और यहाँ से वो तहरीक ले जाएंगे यूरोप के अंदर, फिर कनाडा के अंदर, फिर इंडियन पंजाब के अंदर। और वो कहते हैं, इनका कहना ये है कि ये जो रिपोर्ट है इस रेफरेंडम की, ये वो सबमिट करेंगे यूनाइटेड नेशंस के अंदर। ये सिखों के हवाले से मुख्तसर सी दास्तान थी जो मैं आप लोगों के सामने लेके आया, जिसका आगाज़ 1500 ईस्वी में होता है, बाबा गुरु नानक, उसके बाद 9 गुरुज आते हैं, 10वें गुरु आते हैं, 5 केस क्या है, और महाराजा रंजीत सिंह, और फर्स्ट एंग्लो सिख वॉर, सेकंड एंग्लो सिख वॉर, उसके बाद इनकी सिंह सभा मूवमेंट है, उसके बाद अकाली मूवमेंट, और ये सारी चीज़ें, और फिर पम्फलेट इनका सामने आता है 1940s के अंदर, और फिर पोस्ट पार्टीशन दौर के अंदर इनकी क्या मूवमेंट चलती हैं, और फिर इंदिरा गांधी, और फिर ऑपरेशन ब्लू स्टार ऑपरेशंस, और फिर रेफरेंडम जो यूके के अंदर हो रहा है। तो ये पूरी मूवमेंट मैंने आप लोगों के सामने रखी। कोई राय देना मेरा काम नहीं था, ऑब्जेक्टिव पिक्चर आप लोगों के सामने पेश करना था कि ये इनकी पूरी दास्तान है, उनकी पूरी तारीख है। तो एक दरिया को कूजे में बंद करने की कोशिश की है। कोई भी इस हवाले से आप लोगों के पास कोई राय है, कोई तारीख का कोई ऐसा नुक्ता है, कोई चीज़ है जो आप लोग शेयर कर सकते हैं, ज़रूर शेयर कीजिएगा। अगली वीडियो किसी नए टॉपिक को लेकर, किसी नई चीज़ को लेकर इंशाल्लाह हाजिर खिदमत होऊंगा। अपना अपने गिरदनवा लोगों का बहुत सा ख्याल रखिए। खुदा हाफिज़।